ವೀಕ್ಷಕರೇ ನಮಸ್ಕಾರ ಕಲಾಕಿರಣ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ಗೆ ಸ್ವಾಗತ ನಾನು ಆಶಾ ಅಂಕಿತಾ ಕಶ್ಯಪ್ ಇವತ್ತು ಗಣಪತಿಗೆ ಪ್ರೀತಿಕರವಾದ ಒಂದು ಹಾಡನ್ನು ಇದ್ದೀನಿ ಗಣಪತಿಗಾಗಿ ಅವನ ಒಂದು ಅಭಯವನ್ನು ಪಡೆಯಲಿಕ್ಕಾಗಿ ಅನೇಕ ಅನೇಕ ಸ್ತೋತ್ರಗಳಿವೆ ಹಾಗೆಯೇ ಗಣಪತಿ ನಮಗೆ ಒಲಿದರೆ ಎಲ್ಲ ಕೆಲಸಗಳು ಕೂಡ ಹೂವೆತ್ತಿದ ಹಾಗೆ ಹೂವಿನ ಸರವನ್ನು ಎತ್ತಿದ ಹಾಗೆ ಸುಖವಾಗಿ ನಿರ್ವಿಘ್ನವಾಗಿ ನಡೆಯುತ್ತೆ ಅಂತ ಕೂಡ ಹೇಳ್ತಾರೆ ಹೀಗಾಗಿಯೇ ಗಣಪತಿಯನ್ನು ನಾವು ಪೂಜಿಸಲೇಬೇಕಾಗತ್ತೆ ಪ್ರಾರ್ಥಿಸಲೇಬೇಕಾಗತ್ತೆ ಅಂತಹ ಗಣಪತಿಯ ಪ್ರಾರ್ಥನೆಗಳಲ್ಲಿ ಈ ಹಾಡು ಕೂಡ ಒಂದು ಇದಕ್ಕೆ ಗಣಪತಿ ತಾಳಂ ಅಂತ ಕೂಡ ಹೇಳ್ತಾರೆ ಈಗ ಅದನ್ನು ಹಾಡುವ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ನಾನು ಮಾಡ್ತೀನಿ विकटोत्कटसुन्दरदन्तिमुखं भुजगेन्द्रसुसर्पगणाभरणं गजनीलगजेन्द्रगणाधिपतिं प्रणतोऽस्मि विनायकहस्तिमुखं सुरसुरगणपतिसुन्दरकेशं पुषिऋषिगणपतियज्ञसमानम् सुरसुर गणपति सुन्दरकेशं ऋषि ऋषिगणपतियज्ञसमानं भव गणपति पद्मशरीरं जय जय गणपति दिव्य नमस्ते गजमुखवक्त्रं गिरिजापुत्रं गणगुणमित्रं गणपतिमेषप्रियम् गजमुखवक्त्रं गिरिजापुत्रं गणगुणमित्रं गणपतिमीशप्रियम् करधृतपरशुं कङ्कणपाणिं कबलितपद्मरुचिं सुरपतिवन्द्यं सुन्दरनृतं सुरचितमणिमकुटम् करदृतपरशुं कङ्कणपाणिं कबलितपद्मरुचिं सुरपतिवन्द्यं सुन्दरनृतं सुरचितमणिमकुटम् प्रणमतदेवं प्रकटिततालं षड्गिरितालमिदं तत्तत् षड्गिरितालमिदम् लम्बोदरवरकुञ्जासुरकृतकुङ्कुमवर्णधरम् लम्बोदरवरकुञ्जासुरकृतकुङ्कुमवर्णधरम् श्वेतसशृङ्गं मोदकहस्तं प्रीतिसपनसफलम् नयन त्रयवरनागविभूषित नानागणपतिदं तत्तत् नानागणपतिदं तत्तत् नयनत्रयवरनागविभूषित नानागणपतिदं तत्तत् नानागणपतिदम् धवलितजलधर तनु फणिमणिकिरणविभूषितखड्गं तनुतनु विषहरशूलकपालं हर हर शिव शिव गणपति मानभयं तनुतनुविषहरशूलकपालं हर हर शिव शिव गणपति मा ಕಟಿತಟಿವಿ ಗಲಿತ ಮದ ಜಲ ಜಲರಿತ ಗಣಪತಿ ವಾದಿ ತತ್ತಣಪತಿವಾಂ ತಗಪತಿವಾಂ ತರಿತರಿ ಜನಕು ತದಿ

तकत किट तकथ किट तकथकिटतौ शशिकलित शशिकलितमौलिनं शूलिनं तकत विमलशुभकमलजलपादुकं पाणिनं धित्त तत्तों प्रमथगणगुणकथितशोभनं शोभितम्

पनसफलकदलीफलमोदनं मोदकं धित्त किट धित्त किट धित्त किट तत्तो धि किटधित्त किटधि तत्तो प्रणत शिवतनय गणपति ताळनं प्रणत गुरु शिवतनय गणपति ताळनं गणपति ताळनं गणपति ताळनम् ನಮಸ್ಕಾರ ಧನ್ಯವಾದಗಳು ಶ್ರೀಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು